तो नमस्कार प्रणाम, फिर से मेरे को वीडियो लेकर आ लिया आशीष यादव के ऊपर। वीडियो में पूरा मजा आएगा, फाड़ छिना एक साथ हो ठीक है। तो चैनल हमारे सब्सक्राइब कर ले और बेटा पे क्लिक करके कहीं की चैनल पे से फाड़ छिना वीडियो मिलते हैं। वीडियो स्टार्ट करें, अभी मजा आएगा ना। मैसेज वाला लौड़ा खातिर करतो आशीष भाई, बकचोदी के मजा मिले भतार से तो तू अब मुठ मारने बही चोद लौड़ा के झाड़। यही मामा लावा पक जा बूढ़ के हैंडी लेके बतिया बोले कि कान रोक बहन चल आगे बोली तो बकचोदी गान के रस गरबो। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। आगे बकचोदी पिया के सेजवा नहीं सूती समय नींद तो चीज भाई के ने मुठ मारे पड़ता नीचे सूती नीचे। प्यारी समझ गई। सूता ही पियावा के सजावा हमारा गणिया फटा डीजे मुलायम सिंह। अगे बकचोदी आ गोदिया हुन पहले दिन चल जी मैंने। अगे बकचोदी फोन में काहे न करे आशीष भाई के हमर गे आयो ने त पेल निहुरा के समय नी रात कान करो रात कान। हम रात कान करबो रात कान। हमार नाम हो जानो ही की करे छीट यो रांची रिटर्न। वही पियावा के से जावा पत्थर करे जावा कोई आशीष भाई छोड़ दे बकचोदी के पेलवे दे फटता ने दो चार को बुतरू होते तो समझ में तो बकचोदी तू अब नया माल पटा ठीक हो लोग झाड़। आज तो वीडियो खत्म हो गया ठीक है। वीडियो अगर मजा आ गया तो चैनल हमारे सब्सक्राइब कर ले तो नहीं और बेटा मत पे क्लिक करके ठीक हो। काहे कि चैनल पे ऐसे ऐसे का फाड़ा छिना वीडियो मिलते रहो तो मजा आएगा। दोस्त के पास भी शेयर कर लाइक कमेंट कर दबा के भैया कचकचा सपोर्ट कर ठीक है। ऐसे वीडियो दिमाग पे मत नहीं टाइम पास के लिए बनाओ ठीक है भाई। सब कल कार इज्जत करे ठीक है।